जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के बेरा म छत्तीसगढ़ी क्रांति सेना कोरबा के द्वारा छत्तीसगढ़ी ग्रुप फोक डांस प्रतियोगिता कराए जाथे, जेकर लिए आप मन पंथी, कर्मा, सुआ, राउत नाचा जैसे छत्तीसगढ़ के सब्बो लोक नृत्य ऊपर आधारित प्रतियोगिता कराए जाथे। आप मन ये बगल म पढ़ सकत हा, 26 नवंबर 2022 तक अपन ग्रुप डांस के निशुल्क पंजीयन कराए बर नीचे दिए गए मोबाइल नंबर म अपन कांटेक्ट कर सकत हा। ये बगल म भी आप मन मोबाइल नंबर दिखत होही, ओमा आप मन अपन ग्रुप के कांटेक्ट नंबर से अपन पंजीयन करा सकत हव ना। सब ग्रुप डांस के पहनावा ओढ़ावा छत्तीसगढ़ी वेशभूषा के ऊपर आधारित रहना चाहिए, है ना। और 28 नवंबर 2022 सोमवार छत्तीसगढ़ के डांस ग्रुप स्टार्ट होही। ये दिन प्रतियोगिता स्टार्ट होही 28 नवंबर के। क्रांति सेना के नेवता हवय। आप मन ये नीचे देख सकत हा, प्रथम पुरस्कार 10,001 रुपया, द्वितीय पुरस्कार 7,001 रुपया, तृतीय पुरस्कार 5,001 रुपया, अन्य जम्मो प्रतिभागी मन ला 1,001 रुपया नगद पुरस्कार दिए जाही छत्तीसगढ़ी क्रांति सेना के द्वारा। त जितना भी छत्तीसगढ़ के लोक नृत्य के प्रेमी हवय, जेमन डांस करथे, चाहे कर्मा करय, पंथी करय, सुआ करय, राउत नाचा करय, त जितना भी हमर छत्तीसगढ़ के कलाकार हवय, ओमन ला विनम्र निवेदन हे और आमंत्रण हे कि आप मन नीचे दिए गए नंबर म कांटेक्ट करके अपन पंजीयन करा लेवा डांस ग्रुप के, और आवा ये प्रतियोगिता म। पूरा निशुल्क हे एंट्री फीस, है ना। आप मन आवा और ये कंपटीशन म भाग लेवा। और कहाँ होही, एड्रेस आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, कोरबा के पाम मॉल म होही। नीचे आप मन ला एड्रेस दिख जाही, 28 नवंबर 2022 सोमवार के मझनिया 2 बजे ले the palm mall, TP नगर, कोरबा म ये कार्यक्रम आयोजित होही, ये प्रतियोगिता आयोजित होही, है ना। और आप मन ला छत्तीसगढ़ी ग्रुप फोक डांस प्रतियोगिता के रंग छत्तीसगढ़ी क्रांति सेना के संग, ठीक है। दिन, बेरा, ठउर अउ संपर्क नंबर, मतलब आप मन ला रुके के, खाए के हर चीज प्रोवाइड करही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा। त आप मन ला विनम्र निवेदन हे, आमंत्रण हे कि आप मन आवा हमर कोरबा म और अपन प्रतिभा, अपन कला ला यहाँ दिखावा और ये प्रतियोगिता ला जीतव, है ना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।